उठ क्यों तले पड़ी मेरी नार। हो मने मति ना छेड़े भरतार। अच्छी बात करे है। ना महाराज। तू मेरी लुगाई, मैं तन्ने ना छेड़ूं और किसने छेड़ूंगा जाके? मन्ने मत ना छेड़े महाराज, मैं आज तेरे ते कोई बात नहीं करना चाहती। अरे किसने छेड़ूंगा फिर? इसने छेड़ ले, देख यूं बैठा तेरे लिए। हाँ, यो मन्ने छेड़ देगा यार। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार। तेरे ते मैं बोलना ना चाहती। इस अंधेरे गुबार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोलना ना चाहती। अंधेरे गुबार महल में मेरा दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। रानी नीणा दे। हाँ महाराज। क्या हो गया? क्यों गुस्सा है? क्यों गुस्सा? क्यों गुस्सा है? आपको मेरी वेशभूषा देख के आपको क्या लगता है महाराज? ऐसा लगता है कि परसों बारिश हो गई थी कंवाली में शाम के टाइम। अच्छा। और तू रपट के गिर गई होगी। अच्छा। तेरे कपड़े गंदे हैं। नहीं महाराज। और? मैं गिरी नहीं, मन्ने गेरी गई हूँ। किसने गेर दी? किसने गेर दी? हाँ। सुन ले, बता दूंगी सारी। केवल। अरे मैं सब जाणू थारा बीरा का उल्टा हो मता। उल्टा हो मता। मैं आज पड़ूंगी, मैं आज पड़ूंगी कुएं में, तने लाग जा पता, लाग जा पता। हाय बता के खता हुई मेरे पे। खूब डरी तेरे ते। हाय बता के खता हुई मेरे पे। अब तक बहुत डरी तेरे ते। बता के खता बनी मेरे पे। अब तक बहुत डरी तेरे ते, ना अपने घरा चल जाती। घरा चल जाती? हाँ महाराज। तन्ने किसने के कह दिया रांड, क्यों रो रो डगराती? उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोलना ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। चारों तरफ नजर फैला के देख, ये सारा बगीचा तेरा है। अच्छा। देख, आड़ू लाग रे। तू ही खा ले ये आड़ू। अमरूद लाग रे, जामण, लीची, गाजर बो राखी है, एक आधी सलजम मूली बो राखी है। अरे तू क्यों बता रहा मन्ने गाजर मूली? ये सब तेरे ही तो है। अच्छा, मेरे हैं। फिर भी तू लड्डे है। अच्छा। गलत बात है। ये सब मेरे हैं? हाँ। अरे महाराज, मेरा ना अड़े एक बीज भी। बाग बगीचे, किले बावड़ी, हाँ। सब तेरी जायदाद। ओ रानी, सब तेरी जायदाद। अरे तेरे बोलाने, दिख तेरे बोलाने, हाँ, सुन सुन के पड़े छाती के मरा। छाती के मरा। हाय तेरे ते, तेरे ते, तेरे ते बात कौन प्यारा सै? यो सब राजपाट थारा सै। तेरे ते बात कौन प्यारा सै? यो सब राजपाट थारा सै। अड़े ना मेरा कोई हिमाती। एक बात सुन ले। हाँ। सारी पंचायत सुने है। के? अरे घर में जूत मार ले, बाहर में मानस पंचायती। उठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोलना ना चाहती। तेरे जिस घर में धणी बीर लड़ते हो, उस घर में लक्ष्मी का वास हो सकता है? कभी नहीं हो सकता। सुख शांति जिस घर में होगी, उसी घर में होगी जहां धणी बीर, पति पत्नी बिल्कुल सच्चे मन ते लड़ाई झगड़ा ना करते हो। अच्छा। अगर पति पत्नी लड़ेंगे, घर की बरकत सब किमे उड़ जाएगी और उस घर में काग बसेंगे, बता रहा हूँ। और अगर पति पत्नी के बीच में अगर कोई और आ जाए महाराज तो? और तो आवेगा, जब पति पत्नी का लाड़ होगा तो आगे संतान भी होगी। नहीं, संतान तो आवे ही आवेगी। हाँ। अगर संतान नहीं। आज मेरा बेटा पूर्णमल 12 साल के बाद भोरे ते बाहर आया और मन्ने तेरे धोरे भेजा आशीर्वाद लेने के लिए। आज तो खुशी का दिन है, तू रो राट मचावे है। ओहो, वो तेरा बीज है। हाँ। आया था महाराज। पूर्णमल आया था? आया था। खुशी मना, आशीर्वाद ले गया होगा तेरे ते। खुशी और आशीर्वाद ले गया, वो बढ़िया वाला आशीर्वाद। क्या मतलब? आया था महाराज आशीर्वाद लेने के लिए। मैंने उसको आशीर्वाद देनी चाहिए थी महाराज, वो बढ़िया वाला। अच्छा। लेकिन वो महाराज आशीर्वाद नहीं, वो तो कुछ और लेना चाहता था। क्या? वो मेरे धोरे आया। हाँ। मैंने उसको नीचे झुका के आशीर्वाद देना चाहा महाराज। हाँ। लेकिन उसने तो महाराज कुछ और ही कर दिया। क्या कर दिया? महाराज। रोवे ना, क्या कर दिया? ऐसे मत कर महाराज। पाउडर लग गया। हाँ। महाराज। हाँ। मैंने कही, आजा बेटा, देख तू कितना छोटा है, हाँ। कितना प्यारा बच्चा है तू। हाँ। वो मेरे ते नू हाथ झपट के। पूर्णमल। हाँ महाराज। फिर? मेरी चुन्नी का पल्ला यूं फेंक के आहा। और मेरे पीछे नू कलाई मोड़ ली महाराज, और जोर जोर से मेरी चोटी भरने लग गया। ना, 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 महाराज। ना, ना, मेरा बेटा ऐसा नहीं है। मैंने उसे कही, तू ये क्या कर रहा है पूर्ण? चुप हो जा, ऐसा नहीं हो। ऐसा ही महाराज। ऐसा नहीं है। वो मेरे ते बोला कि अरे तू मेरी माँ नहीं लगती, अरे मैं तो तुझे अपनी लुगाई बनाना चाहता हूँ। भगवान से डर। अरे महाराज, मैंने भी उससे यही बात कही थी महाराज। भगवान से डर। आपके घर की इज्जत लूट गया महाराज वो पूर्ण। न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के। न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के। अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के। दो बंदर से घिर के। न्यू ते मैं भी, अरे न्यू ते मैं भी रे जानू यो पैंडा। छूटेगा मर के, छूटेगा मर के। अरे टुक करके बैठ समाई। थारे दोनुआं की ना बनूं लुगाई। टुक, हाथ जोड़ रहा हूँ, सब सुने हैं। महाराज, मेरी बस की नहीं है महाराज। अरे टुक करके बैठ समाई। थारे दोनुआं की ना बनूं लुगाई। अरे टुक करके बैठ समाई। थारे दोनुआं की ना बनूं लुगाई। मेरी ना ओड़ बड़ी छाती। पूरणमल के दोष लगा री, पाप रूप गाती, उठ क्यों तले पड़ी मेरी यार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। अंधेरे गुमार महल में हर दीवाना बती, उठ क्यों गले पड़ी मेरी नार। पूर्णमल। जी पिताजी। तेरी मौसी कहती कि तूने अपनी मौसी के साथ में बदतमीजी करी है। नहीं पिताजी, मैं मौसी के पास आशीर्वाद लेने गया था, लेकिन ये मौसी की कुछ हरकतें ठीक नहीं लगी, मैं भाज गया फिर। न्यू ना दे। हाँ। जी महाराज। ये मेरा इकलौता बेटा है, इल्जाम लगाने से पहले एक बार और सोच ले। अच्छा, आपको लगता है कि महाराज मैं झूठ बोल रही हूँ? नहीं। तो मेरी बातों पे विश्वास कीजिए महाराज। अरे बच्चा है, गलती हो भी गई तो क्षमा कर दे। अरे बच्चा ना महाराज, ये अब कहते हैं सांप का बच्चा जितना छोटा उतना खोटा। वेदों में साफ साफ लिखा है। क्या? 11 वर्ष से कम उम्र का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। अच्छा। ये तो आज 12 वर्ष का होया। अभी एक दिन कम है, भला ये चरित्रहीन कैसे हो सकता है? आपको मेरी बात पे विश्वास नहीं महाराज? रानी, विश्वास है। तो मेरा यकीन कीजिए महाराज। मैं राजा होकर भी तेरे से हाथ जोड़ के माफी मांग लेता हूँ, माफ कर दे। अरे महाराज, कैसे माफ कर दूं महाराज? इसकी छोटी मोटी गलती होती तो महाराज कोई बात नहीं, मैं बच्चा समझ के माफ कर देती महाराज। क्या चाहती है तू? मैं चाहती हूँ, मैं इंसाफ चाहती हूँ महाराज, मेरा फैसला होना चाहिए। कैसे होगा? इसको महाराज सजा-ए-मौत दी जाए महाराज। मरवा दूं? मरवा दो महाराज, ताकि ये दोबारा किसी भी औरत के साथ में, अपनी किसी माँ के साथ, महाराज आज इसने मेरे साथ में किया है, कल अपनी दूसरी माँ के साथ भी कर सकता है ये। रानी, पूत कपूत हो सकते, लेकिन माता कुमाता नहीं हो सकती। लेकिन महाराज, ऐसा पूत भी नहीं तू चाहिए। धर्म की माँ है। जो अपनी माँ को ही ना छोड़े महाराज। लख्मीचंद के रंग महलां में रोप दिए चाले। अरे रोप दिए चाले। मैं आज खोल के, मैं आज खोल के गेरूंगी सर बूंदी के नाले, बूंदी के नाले। फेर हट जा काले मुंह की नाग। अच्छा। नागण जो होती है, लोगो, अपने जाए ने खाने वाली को नागण कहते हैं। तेरा धर्म का बेटा, इसने मरवाना चाहती है, इसलिए कह रहा हूँ। हाय रे हट जा काले मुंह की नाग। रे सुत पूरणमल ने आगे। हट जा काले मुंह की नाग, तेरे सुत पूरणमल ने आग गेर के। गेर के बत्ती। इस भगत के दोष लगाते, क्यों ना घबराते।